नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैह्योगी शमित मीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। कल दे ऑपरेशन डोगरी शब्दें दे जेह्ड़े सैशन दी जेकर एह् शमी जी में गल्ल करां, ते कल दे सैशन च साढ़े दर्शकें गी इन्ना मजा आया, क्योंकि साढ़े दर्शक यानी कि चैन कुमार शर्मा होर गला करदे न, सुदेश सुल्तानपुरी होई गे, विशाल गुप्ता होर होई गे, होर बी बड़े सारे दर्शक हे। जे में कुसै दा नांऽ भुल्ली होङ ते में नांऽ जरूर लैना चाह्ङ, क्योंकि कल बड़े सारे सानू कमेंट न जेह्ड़े ओह् आए दे न। ते जेह्ड़े साढ़े चैन कुमार शर्मा होर ऐ, उ'नें ते वाकई कल दा जेह्ड़ा साढ़ा शब्द हा कि बोंदलिये दियां, ते उ'नें आखेआ उ'नें प्रैक्टिकली करियै प्रियंका हुंदे उप्पर करियै बी दस्सी ओड़ेआ, जेह्ड़े डड्डुएं दी क्हानी तुसें दित्ती। ते सुदेश होर पुच्छा दे न कि अच्छा कां ओह् होंदा, दो वैरायटियां जेह्ड़ी तुसें दित्ती, इक जेह्ड़ा ढेरे पर पौंदा, इक जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा डिफरेंस तुसें दस्सेआ ओह् बी। रमेश कोहली होर साढ़े कन्नै जुड़े दे हे, उ'नें बी लिखेआ, "वाह, क्या बात है।" ते विशाल गुप्ता होर गला दे न कि अज्जै दे शब्द दा बड़ा मजा आई गेआ। उत्तम सिंह होर बी साढ़े कन्नै जुड़े दे हे कल, ते उ'नें बी इ'यो गलाया कि बड़ी अच्छी गल्लबात ऐ। ते इस चाल्ली कन्नै सानू एह् दर्शक, साढ़े टॉप फैन न, सानू प्यार दिंदे रौंह्दे न। ते शमी जी, कल तुसें ते मिगी बौंदली ओड़ेआ हा, ठीक ऐ, लेकिन अज्ज दे शब्द कन्नै दिक्खेओ कुतै हत्था पाई निं होई जाए, क्योंकि अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ ओह् ऐ लफड़। क्योंकि कल बौंदलियै कुसै ना कुसै गी लफड़ ते देई देने हे। ते हून माड़ी हारी हिंट ते में बी देई ओड़ी दी ऐ, दर्शक बी समझी दे होने, तुस बी अग्गें ऑपरेशन करी देओ। सब तो पैह्ले प्रियंका जी, रोज दी तरह तुसें की, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें की जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। एह् तुसें बड़ी स्हेई गल्ल आखी प्रियंका जी, और तुस यकीन करगे ओ, कल मेरे घरै आह्ले बड़ी तारीफ करा दे हे जी, कल बड़ा मजा आया तुं'दे प्रोग्राम। धर्म ने आखा दा, धर्म ने। नेईं, कल बड़ा मजा आया। बड़ा मजा आया आखा दे भई, मतलब, अच्छा इ'यां होएआ। दिक्खो, साढ़ा ते जेह्ड़ा होंदा, कोशश इ'यै होंदी ऐ कि अस आपूं बी शैल खुश-खुश ते साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् बी खुश-खुश रौह्न। की जे प्रोग्राम दा जेह्ड़ा साढ़ा नजरिया पेश करने दा, ओह् इ'यो ऐ कि कोशश होंदी ऐ कि अस दोनों जने शैल तरीके कन्नै लोकें दा मनोरंजन करदे होई, की ते शब्द दा उ'ऐ, जि'यां तुसें पैह्लें बी गलाया हा, शब्द दा अर्थ ते 1 सकिंटे दा, 2 सकिंटे दा गै गल्ल होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल जी, बिल्कुल। ठीक नी? उसी शब्दें गी असें थोह्ड़ा त्रोड़ी मरोड़ियै, थोह्ड़ा जेहा गल्लां बिच पाइयै, मसाला मसूला एह् वो करियै, ते ओह् फिर थोह्ड़ा जेहा मनोरंजन, इस करियै साढ़े जेह्ड़े दर्शक न, उ'नें बी मजा आंदा साढ़े कन्नै जुड़ने दा। फिर ओह् बी असेंगी शाबाश बी दिंदे ते बिच साढ़े कन्न बी खिचदे केईं बारी। एह् बी जरूरी ऐ कि जे कन्न खिचदे रौह्न ते अस बी सिद्धे रौह्गे। ते इस करियै जे शाबाश गै उप्पर गै रौह्ग बंदा, ते ओह् फिर अग्गें जाइयै खत्तै च गै डिगदा। ते बड़ा तगड़ा पड़ाक, लफ्फड़। ठीक ऐ ना? अज्जा दा शब्द केह् आखेआ तुसें? दोबारा बोलो। में गलाया हा लफ्फड़। लफ्फड़। हां, लफ्फड़। ठीक ऐ ना? अच्छा, लफ्फड़ ते पेई गेआ रफ्फड़। रफ्फड़ ते धफ्फड़। ठीक ऐ ना? मारेआ धफ्फड़, पेई गेआ रफ्फड़, ते एह् केह् कीता तुसें, मारेआ लफ्फड़। दिक्खो कैसी चीज ऐ, हैं? अच्छा, फिर होई गेआ धड़फ्फड़। इक धड़फ्फड़ बी होंदा। ओह् जिसलै अस, ओह् मच्छर ते उड्डी गेआ, ते बाद च दिक्खेआ ते ओह् पेई गेआ इत्थै धड़फ्फड़। दिक्खो, इ'नें दर्शकें, द्रमट गलांदे जिसी, जिसी गलांदे द्रमट पेई गेआ। दिक्खा कि, दिक्खा केड्डा धड़फ्फड़ पेई गेआ। ठीक ऐ, ओह् साढ़ी डोगरी दी ओह् ऐ ना, फिर बक्ख-बक्ख थाह्र 15 किलोमीटर दे बाद साढ़ी भाशा बदली जंदी ऐ, साढ़ा रैह्न-सैह्न बदली जंदा, खान-पीन बदली जंदा, ठीक ऐ, मगर छोले दा ते अम्बल निं बदलदा ऐ मैक्सिमम जम्मू च। एह् कम्म न। एह् मिट्ठा भत्त, मिट्ठा भत्त, बिच सौंगी, छोलें दी दाल, माहें दी दाल, सौंगी होए, सौंगी, चार मगज ते बदाम कुट्टे दे होन शैल ते फ्ही ठीक ऐ। ठीक ऐ? शमी जी, सोआद लोआई ओड़ेआ तुसें, तुसें ना इत्थै बैठी-बैठी ना सोआद लोआई ओड़ेआ। हां, दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा एह् खान ऐ ते तुसें पता ऐ, अस लोकें ना सिर्फ केइयें एह् पता कि दाल चौल अम्बल इत्थै तक ऐ, नेईं। साढ़े डुग्गर दे बड़े पकवान न। जेकर कुतै नेही जगह कंपीटिशन च आई जाना। तुसें पकवानें दा जिक्र कीता ना इत्थै शमी जी, ते अज्ज बडलै बडलै गै अ'ऊं इक जेह्ड़ा एपिसोड शूट कीता हा, इक दुबईयों शेफ जेह्ड़े हे, ओह् जम्मू आए दे हे, ते जम्मू दा जेह्ड़ा खान पीन ऐ, ओह् कुतै ना कुतै दुबई दे जेह्ड़े शेख न, उ'नेंगी खला करदे न, यानी कि जेह्ड़ा अम्बल कद्दुएं दा, ओह् दुबई दा शेख बी दुबई बैठियै खा करदा ऐ। ते उं'दे कन्नै मेरी मलाटी होई, फिर उं'दे कन्नै में घट्ट कोला घट्ट त्रै एपिसोड शूट कीते दे न। ते अज्ज पैह्ला एपिसोड ऐ जेह्ड़ा, ओह् दर्शकें आस्तै जरूर में साढ़े इस फेसबुक पेज पर जरूर पाए दा, यूट्यूब पेज पर बी पाए दा ऐ। ते कन्नै नै में दर्शकें कोला एह् रिक्वेस्ट करगी कि अज्ज दा जेह्ड़ा डुग्गर दा खान पीन दा जेह्ड़ा एपिसोड ऐ, तुसें किस चाल्ली दा लग्गेआ, कमेंट करियै जरूर दस्सेओ। जिन्ने साढ़े जेह्ड़े ऑपरेशन डोगरी शब्दें दे इस सैशन गी दिखदे न, चैन कुमार शर्मा होई गे, सुदेश सुल्तानपुरी होई गे, क्योंकि अज्ज दी जेह्ड़ी इक आइटम बनाने दी कोशट कीती ऐ, घरेलू मसाले होई गे, घरेलू चीजां जेह्ड़ियां ऐ, खास तौर पर ओह्दा इस्तेमाल करियै असें जेह्ड़ा इक छोटी जेही कोशट कीती दी ऐ, इक एपिसोड गी रन कीता जा। ते बाकी बक्ख-बक्ख एपिसोड जेह्दे च डोगरी खान पीन ऐ जेह्ड़ा, ओह् बड़े दिलचस्प तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ, ओह् बाह्रले जेह्ड़े शेख न, ओह् खा करदे न, ओह् बी प्रस्तुति जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर पेश करगी। ते ओह्दे आस्तै साढ़े जेह्ड़े दर्शक ऐ, उ'नेंगी इंतजार करना पौग। ते कुतै ना कुतै अज्ज दे शब्द कोला में ते इक गल्ल सिक्खी लेई ऐ कि कुतै ना जाइयै में लफड़ धफड़ आह्ली गल्ल जेह्ड़ी, ओह् नेईं करनी ऐ। क्योंकि रफड़ पेई जाना ऐ। ओह् गल्ल आखदे ना कि नेही गल्ल गै निं करो, जित्थै रफड़ पेई जाए ते फिर रफड़ पौग ते फिर धफड़ बी चलग, धफड़ पौग ते पटाक बी चलग। ते एह् दो त्रै चीजां जेह्ड़ियां नी, कुतै बचियै रौह्ना। बाकी रेही गल्ल, तुसें जि'यां आखी ऐ भई ओह् बड़ी शैल खान पीन दा जि'यां तुं'दा प्रोग्राम ऐ, ते छोलें दी दाल च प्रियंका जी, जोल्लै तक्कर सौंफ निं पे, सौंफ कन्नै फिर ओह् साढ़ी डोगरी दाल जिसी आखदे ना सगले आह्ली, जी, बिल्कुल, बिल्कुल जी। पता लगदा कि सौंफ। अच्छा, इ'यां साढ़े दिक्खो, सौंफ जेह्ड़ा ना, ओह् बड़ा भगवान ऐ, जि'यां कश्मीरी डिश ऐ ना, कोई बी, मैक्सिमम 90% जेह्ड़ी कश्मीरी डिश ऐ ना, ओह् सौंफ। ओह् इस करियै कि जे ओह् मसाले मसूले थोह्ड़े तेज पांदे ते सौंफ जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् थोह्ड़ी ठंडी होंदी ऐ। इस करियै ओह् थोह्ड़ा, ओह् केह् आखदे ना, कोई ऐसी कुसै गी खलाइयै ते कुतै पटाक निं कोई सुट्टी दे, पर कनेहा बनाई दी ऐ भाई, एह् ठीक निं। इस करियै एह् आखदे कि एह् जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा डोगरी तुसें प्रोग्राम शुरू कीता ऐ, बड़ा शैल ऐ। की जे दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा गुलिस्तान डोगरी चैनल दा जेह्ड़ा मेन मकसद ऐ, ओह् ऐ अपने डुग्गर कल्चर, डुग्गर रैह्न सैह्न, डुग्गर खान पीन ते डुग्गर दी जेह्ड़ी परिभाशा ऐ, ओह् डुग्गर दा जेह्ड़ा उच्चारण ऐ, एह् असेंगी बढ़ावा करना। की जे बड़े बड़े चैनल बी आए, बड़े बड़े पोर्टल बी होए, दूरदर्शन तक बी कोशट कीती। बिल्कुल, बिल्कुल। पर जेह्ड़ी साढ़ी कोशट ऐ, एह् अस लग्गा दा कि अस कुत्थै हद्द तक कामयाब होआ 'रदे आं। बिल्कुल। चलो शम्मी जी, इजाजत लैने हून तुं'दे कोला बी, साढ़े दर्शकें कोला बी। तुसेंगी खंघ लग्गी पेदी ऐ, तुस पानी पियो, सरुंड लग्गी दा तुसेंगी। ते सरुंड जेह्ड़ा ऐ, ओह् शब्द ऑटोमेटिकली असें सोचेआ हा, अस डिस्कस जरूर करगे। तुस पानी पी लो शम्मी जी। ते खबरै मिगी लगदा दाल चौल फसी गेदे। ओह् जेह्ड़ी ऐ ना सौंफ, ओह् सौंफ ने कुतै डिस्टर्ब कीता ऐ। होई सकदा जे कुसै ने चेता कीता होऐ भई एह् बड़ा शैल करा दे, जां कुसै ने साढ़ी कन्नी खिच्ची होए कि एह् करा दे, एह् ठीक निं करा दे, ते ओह् थोह्ड़ा जेहा एहसास होई जंदा ऐ। एह् पराने साढ़े बजुर्गें दी इक खुआन कि एहसास होंदी ऐ कि खंघ लग्गी ऐ, हिचकी आना, एह् सारियां एह्दे कन्नै कनैक्टिविटी साढ़े डुग्गर दी इक, एह् बी इक ओह् ऐ, प्रजाति आखी लैओ इसी, कि जिसलै एहसास करांदी ऐ, जि'यां बनेरे पर कां बोलदा ऐ, जेकर कां बोलियै ते उड्डी जाए ते समझो शुभ, जे कां ज्यादा ट्रैं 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 करे ते समझो कम्म खराब ऐ। चलो शम्मी जी, तुस अपना ध्यान रक्खो, कोरोना दे केस बी बड़े बधा करदे न, फ्ही बी सारे दर्शकें थमां बी इ'यो हत्थ जोड़ियै प्रार्थना रौह्ग कि जेह्ड़े कोरोना दे केस बधा करदे न, एह्दे कोला परहेज रक्खो। ते हुनै धोड़ी तक्कर मिगी, जी, जी, बिल्कुल, मास्क जरूर रक्खो अपने कोल। एह् असें बिल्कुल, असें बी अपने बोझे पाए दा ऐ। अ'ऊं इत्थै इक्कला साइड उप्पर बैठे दा, तां में खोह्ले दा। जी, जी, जी। एह् दिक्खो। ठीक ऐ? चलो जी, thank U, धन्यवाद। जय डुग्गर, जय मां बोली। जय।